जय माता जी। एगो हम माता जी के भजन रउआ लोग के गा के सुनावत तानी। हमरा यूट्यूब वीडियो में चैनल में रउआ लोग के स्वागत बा। बड़ छोट जे भी बानी सब लोग के धन्यवाद। हमार वीडियो के थोड़ा सा सब्सक्राइब कर देम, इहे हम कहेम। अब रउआ लोग के इच्छा। एगो रउआ लोग के हम माता जी के गीत गा के सुनावत तानी। मैया जी के लाल चुनरिया कोई गोटा लगायो रे। मैया जी के लाल चुनरिया कोई गोटा लगायो रे। गोटा लगायो कोई गोटा लगायो, गोटा लगायो कोई गोटा लगायो। मैया रानी आ गई जयकारा लगायो जी। मैया रानी आ गई जयकारा लगायो जी। मैया जी के लाल चुनरिया कोई गोटा लगायो जी। मैया रानी आ गई कोई आरती उतारो जी। मैया रानी आ गई कोई चरण पखारो जी। मैया जी के लाल चुनरिया कोई गोटा लगायो जी। मैया रानी आ गई कोई 56 भोग लगायो जी। मैया रानी आ गई कोई 56 भोग लगायो जी। इसी चर्चा में गवाई एहू कीर्तन में भी गीत गवाला। जय माता जी।